एक लड़का एक लड़की से कहता है, मैडम क्या हो? अरे जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा जे करे से लोभ कइलू प्रिया ओ करे से परेशानी बा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी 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 बा अखिया मिला लयावत करवा लगा लो हमार अखिया मिला लयावत करवा हमार कोरा हमके उठा लो हमार कोरा हमके उठा लो हमार ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। बड़े भैया पंचा राय जी, मिथिलेश राय जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। आई गीत के आदेश बा कि पूरा सुनावल जाए। आज दूसरा के पीछे लागल बड़ू और हमरा के कइले पागल बड़ू के हमरा से प्यार अब चिन्हेलू नया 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 ये सोच मन में हो खत हैरानी बा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी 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 बा। आओगे कब आओगे कब आओगे देर न हो जाए कहीं देर न हो जाए देर न हो जाए कहीं देर न हो जाए ए सनमई देर न हो जाए कहीं देर न हो जाए देर न हो जाए कहीं देर न हो जाए ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। और का बड़े भैया पिंटू चौधरी जी, हाँ जी, जेकरा माध्यम से हमने के आवे के मौका मिलल बा। अब फिलहाल पिंटू भैया मंच पर भी आ रहल बानी। हम चाहब कि एगो जोरदार ताली बजा के पिंटू भैया के धन्यवाद दिहल जाए कि आज इतना सुंदर व्यवस्था हर तरह से और पिंटू
पिंटू भैया बड़ी हमनी के मान सम्मान दिहनी। अब पिंटू भैया के बहुत बहुत धन्यवाद देव कि इस जगह पर यह धरती पर बुला के सब कलाकार के भी सम्मानित कैली। पिंटू भैया के बहुत बहुत धन्यवाद, मिथिलेश भैया के भी धन्यवाद। कि ना तो तुरल बारू जावना के खाती हो, मिली न तहरा गवना के राती हो, मिली न तहरा गवना के राती हो, तोड़ी गोलू के दिल तोहरा मिली ना मंजिल, संग दिल संग बूझ जानी जानी जकरे से लभ गइलू ओकरे से परेशानी बा, जकरे से लभ गइलू ओकरे से परेशानी बा। सनमी करम तोहरो लागे खानदानी बा, सनमी करम हमरो लागे खानदानी बा, सनमी करम तोहरो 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 लागे खानदानी बा। बड़े भैया पिंटू चौधरी जी की ओर से हजारों हजार रुपए का आशीर्वाद, मिथिलेश राय जी के आशीर्वाद मिलल। एगो और गीत, ओकरा बाद एगो होली, ओकरा बाद देखल जी जैसन लखन जी के आदेश। वाह।